असलामकुम नादरीन शाहपुर जहनिया मां नई महिमद चना मूजब शाहपुर जहान भरिसां सिंध जे तारीख़ी शहर गचेरो पुराणो में गवर्नमेंट प्राइमरी स्कूल जे हेडमास्टर उस्तादु जावेद अहमद मुगियो ऐं ॿियनि उस्तादनि पारां प्राइमरी स्कूल में पहिरियों दफ़ो जूनियर साइंस अफेयर मेलो लॻायो वियो साइंसी मेले में शागिर्दनि जदीद साइंसी औज़ारनि माइक्रोस्कोप जे कम बाबति तफ़सीली ॼाण ॾिनी जिते सिॼु तारनि बिजली रोशनी जहाज़ गाॾियुनि वग़ैरह जा मॉडल ठाहिया जूनियर साइंसी मेले में पेटे हलफ़ नौशरो फ़िरोज़ सदर पीर मुज़र कुरेशी पेटे अलफ़ तालको मोरो जे सदर सैद नज़ीर शाह आफ़ीज़ सुपरडेंट मुराद अली कलोरो बुगिया बिरादरीअ जी मौज़ूदु शख़्सियत रेस मोहम्मद अकरम गिचाराणी अॻूणे चेयरमैन मीर हसन बुगियो अदीब रसूल बख़्श बिगियो استاد मुख़्तियार अहमद सूमरो साफ़ ई काम्रेड ज़फ़र भुॻियो साफ़ ई नईम اسد चना असद भुॻियो हाजी मुक़ीम बुर्दी ख़लीक़ुॻियो गुलाम हुसैन भुॻियो सगीर تعلیم तालीम खाते मोरो जे बायोमेट्रिक आफ़िसरनि आमिर जोखियो सुहिल अहमद भुॻियो अहसान मरी इमरान भुॻियो नोमान भुॻियो साफ़िन ज़फर भुॻियो असदु भुॻियो ऐं ॿियनि साइंसी मेले जो दौरो कयो ऐं शागिर्दनि खे मॉडल ठाहिणु ऐं उन्हनि खे सुठे नमूने बयानु करण ते शाबास ॾिनी ऐं ख़ुशीअ जो इज़ार कयो उन मौक़े ते हुननि चयो त कचे जे इलाइक़े जे ॻोठु गचेरो पुराणे हुजे गवर्मेंट प्राइमरी स्कूल जे, जे उस्तादनि ऐं शागिर्दनि पारां साइंसी मेलो लॻाइणु हिकु बहितरीनु अमल आहे स्कूल जे हेडमास्टर जावेद अहमद बुॻियो रहमतु अल चना इज़हार बुगियो अख़्तर बुगियो सिदीक बुॻियो ऐं ग़फ़ार चना खे जस था ॾियूं ऐं शागिर्दनि खे ख़िराजे तहसीन था पेश कयूं जिन अहिड़ा मॅडल ठाहे पंहिंजे अंदरि लिकियल टेलेंट खे ज़ाहिर कयो आहे शागिर्दनि तालीम जे लिहाज़ खां पिणु पंहिंजो पाण मंझिरायो आहे स्कूल जे हेडमास्टर जावेद अहमद बुगियो चयो त प्राइमरी स्कूल जे शागिर्दनि जी, शागिर्दन जी तरबियत ऐं उन्हनि खे अॻिते वधण लाइ यूसी गचहिड़ो जे तमामु स्कूलनि में अहिड़ा साइंसी मेला लॻाया वेंदा हिन इलाइक़े जे शागिर्दनि खे सिंध जे स्कूलनि में थींदड़ प्रोग्रामनि में शामिलु कयो वेंदो जंहिंजी शुरूआति गचेरे जे प्राइमरी स्कूल खां शुरू कई वई आहे

For more videos, audios and print material, visit our YouTube channel and click the bell icon. You can also visit our Facebook account from your own personal Facebook account. So visit now our channel Urdu Sindhi Network.